इकर पाछे यीशु नगर नगर और गांव गांव बुइल बुइल के उपदेश देते और ईश्वर के राज के सुसमाचार सुनाते रहलाय। 12 प्रेरित मान उकर संगे रहाय और कै झन जनाना मन हो जे मन खराब आत्मा और बीमार से बेस करल जाय रहाय। मारियम, जेकर दोसर नाव रहे मगदलेना, जेकर से 7 ठो भूत निकल रहे, हेरोद केर भंडारी खुजा केर स्त्री जोहन्ना, सुसाना और ढेर दोसर जनाना मन हो जे मन अपन संपैत से यीशु और उकर चेला मन केर सेवा सुसेर करत रहे। गोटेक बड़का आदमी झूड़ जुमत रहे और नगर नगर से आदमी मन यीशु ठिन आवत रहे। सेखन वो ई नमूना सुनालाय, क्यों बुनैया बिहेन बुनेक निकलक, बुनते बुनते आधा बिहेन डहर आरा में गिरलक, उ गौर से खुंदाल गलक और आकाश के चरई मान उके बीच खलाए। आधा बिहेन टंगराही जमीन में गिरलक, उ औकेर के हाल के घटी से मुरझाए गलक। आधा बिहेन कांटा बुदा मन में गिरलक, संग संग में बढ़ैया कांटा बुदा सो उके दबाए दलक। आधा बिहेन बेस जमीन में गिरलक, उ औकेर के 100 गुना फार दलक। इतना कहल पछे उ गोल कर के कहलाए, जेकर सुने कान है से सुन लेवक। चेला मन उके ई नमूना के माने पूछलाए, उ उमन के कहलाए, तोहरे मन के ईश्वर के राज के भेद जाने के बरकत मिल है, दूसरा मन के नमूना भर मिल है, जेकर से उमन देखियो के नहीं देखोक और सुनियो के ना बुझोक। नमूना के माने ई लिखे है के ईश्वर के वचन बिहेन है के डहर आरा कर गिरल बिहेन उ मन है कै जे मन सुनेन, मगर कहो इसे ना हो कि मन विश्वास करोक और मुक्ति पाओक, से लगिन शैतान आए के उमनक दिल से वचन के ले जाए। चट्टान ऊपरे गिरल बिहेन उमन है कै जे मन वचन सुनत की खुशी से ग्रहण करेन, मगर ईमन में जेर नखे। उमन थोड़े दिन तक विश्वास करें और विपरीत के समय डगमगाए जाएं। कांटा बुदा मन में गिरल बिहेन उमन है कै जे मन सुनेन, मगर आगे चल के उमन सोच फिकिर धन संपैत और जीवन के मौल मजलिस से दाइब जाएं और पाके तक पहुंचे नहीं परेन। बेस जमीन में गिरल बिहेन मन उमन है कै जे मन ईमान और साधा सीधा दिल से वचन सुन के जोगाए रखें और अपन धीरज के चलते फार देवें। दिया बाइर के केव हर बासन में नी डबेल, चाहे खाटी हेठे नी मड़ैल, मगर उके दिया खुटा में मड़ैल, जेकर से भीतरे ढुकैया मन उकर इंजोत देखे परबाए। इसन कौन में लुकल निखे जे जानल नी जाई, और इसन कौन में गुप्त निखे जे नी फैली और इंजोत में नी आवी। सेकर से इकर बारे खबरदार रहबा कि तोहरे कातेर सुनाल, कारण कि जेकर ठिन किटको आहे से कहें और देवल जाई, और जेकर ठिन कोनो नाखे उकर से उखो लेगल जाई जे के ऊ अपन समझेल। यीशु केर आयो और भाई मन उकर संगे भेंट होए का लाए, मगर भीड़ के चलते उकर पासे पहुँचे नी पर लाए। आदमी मन उके कहलाए, रौर आयो और रौर भाई मन बाहरे आए, उमन रौरे संग भेंट होए खोजात हैं। ऊ जवाब दिलाए, मोर आयो और मोर भाई ओहे मन है कै जे मन ईश्वर के वचन सुनेन और उके मानेन। यीशु एक दिन अपन चेला मन संगे डोंगा में बैठलै और उमन के कहलै, चला, हमरे दोरह केर ऊ पाखी जाब। उमन चललै। डोंगा चलते रहे और हुने यीशु निंदाए गेलै। तब दोरहो में आंधी धुका उठलक, डोंगा पानी से भरते जात रहे और उमान अफैत में पड़ गेलै। चेला मन यीशु के पासे आए के उके उठालै और कहलै, ए गुरु, ए गुरु, हमरे डूब जात ही। वो जाइग उठलै और धुका और पानी लहरा के घुड़कलै। वो सब ठमक गेलक और अस्थिर हो गेलक। तले ऊ अपन चेला मन के कहलै, तोहरे मन के विश्वास कहाँ गेलक? उतने में उमन में डार समाय गेलक और उमन ताजुब होई के एक दूसरा के कहेक लगलै, आखिर में ई के है काय? ई तो धुका और पानी लहरा के हूँ हुकुम देवेन और उमन इकर हुकुम मानेन। उमन डोंगा से उतर के गेरासनियन मनक देश पहुँचलै, जे गोट दोरहो ऊ पखरी गलीलिया के सामने आहे। यीशु जैसने है भूमि में उतरबो करलै कि ऊ नगर के एक जन भूत लगल आदमी उका ठिन अलग। वो ढेर दिन से लुगा नी पिंधत रहे और घरे निही मगर कबूर में रहत रहे। ऊ यीशु के देख के चिचियाए उठलक और उकर गोड़ तरे गिर के जोर से कहलक, ए यीशु, सबसे ऊंच ईश्वर के बेटा, मोर संगे रोरे के का? मैं रोरे के अर्जी करत हूँ, मुके ना सताओ। कारण कि यीशु अशुद्ध आत्मा के ऊ आदमी से निकल जाए के हुकुम देवत रहें। अशुद्ध आत्मा ऊ आदमी में घरी घरी लगत रहे और आदमी मन के काबू में रखे लगिन सिकरी और बेरी मन से बांध रखत रहे, मगर बांधइन के ऊ छिड़ाए देवत रहे और अशुद्ध आत्मा उके सुनसान ठाव लैल भगवात रहे। यीशु भूत के पुछलैं, तोर का नाव? ऊ जवाब देलक, फाउद। कारण कि ऊ आदमी में एक घोड़ा भूत मान ढुक रहे। ऊ मन यीशु के झुनझुना गोहराए लगलै कि उमन के बेथह गढ़ा में जाए के हुकुम ना देओक। उहाँ पहाड़ माथिन लैल सुएर मनक गोटेक बड़का गोहड़ा चरत रहे। उमन यीशु के अर्जी करलै कि ऊ उमन के सुएर मन में ढुके छुट्टी देओक। यीशु उमन के छुट्टी दे दिलें। सेखन भूतमान ऊ आदमी से निकल के सुएर मन में जाए ढुकलें और ऊ गोहड़ा जको मुरुक रोस से कारघा हुई के दोरहो में कूद ढुकलक और डूब मोरलक। इके देख के सुएर चरवाहा मन भागलाए और उमन नगर और खोइर मन लैल इकर हाल फैलालाए। आदमी मन ई सोप के देखे निकललाए। उमन यीशु ठिन आलाए और वो आदमी जेकर से भूत मान निकल रहे लुगा पिंधे अस्थिर मान से यीशु के गोड़ पासे बैठल देख के डराए गेलाए। जे मन ई सोप के अपन आँख से देख रहे से मन आदमी मन के बतलाए कि कैसन भूत लगल आदमी केर उबार होलक। तले गेरासनियन देश केर सब आदमी मन एकदम डराए के यीशु से ई अर्जी करलाए कि ऊ उमन ठिन से चल जाओ। यीशु डोंगा चढ़ के घूर गेलाए। जे आदमी से भूत मन निकल रहे से यीशु के ई अर्जी करते रहलक, मोके अपन साथे रहेक देऊ। मगर यीशु उके विदा देते कहलाए, अपन घाट घुर जा और आदमी मन के ई बताबे कि ईश्वर तोर लगिन का का कइर है। ऊ जाए के गोटा नगर में ई सुनाए सुनाए के बुइल फुलत रहे कि यीशु उकर लगिन का का कइर रहे। जेखन यीशु घुर अलाय तो आदमी मन उकर स्वागत करलाय, कारण कि सोभे उकर डहार जोहत रहाय। उखान सभाघर केर जयरूस नाव केर एक झन हकदार अलग और यीशु केर गोड़ तरे गिर के उकर से अर्जी बिनती करते रहलक कि ऊ उकर ठिन जायक लगिन दया करो, कारण कि अंदाजी 12 बरिस केर उकर एक्के ठू एकला बेटी मोरे कुपरे रहे। ऊ उकर संगे गेलाय। डहर में चैरो बाट से भीड़ उकर ऊपरे लदाए होवत रहे। एक झन जनाना 12 बरिस से परदल बीमार से कलपत रहे, केवे उके बेस करे नी पई रहे। ऊ पौछ बाट ले आए के यीशु केर गमछा केर आचरा के छुलक और ओतिये खान उकर लहू जायक अटैक गेलक। और यीशु कहलाए, केहर मोके छुलक? सब कर इनकार करल से पतरास कहलक, हे गुरु, चैरो बट से आदमी मन रौरे के घेर लेवेन और रौर उपरे लदाए होवेन। यीशु कहलाए, केहू हर जरूर मोके छुलक। मोय जानलो कि मोर से शक्ति निकल है। मोय लुकेक नी पारबो सोच के ऊ जनाना डर और थरथराते अलग और उकर गोड़ तरे गिर के सोपकर मझे बतालक कि ऊ का लगी नुके छुलक और कैसन ओतिये खन चंगा हो गेलक। यीशु के कहलाए, ए बेटी, तोर विश्वास तोके चंगा कइर है, शांति से चल जा। यीशु ई कहते हैं रहाय कि सभागार केर हकदार केर घर से केव ई बताए अलग, रौर बेटी मोर जाहे, आप रौरे गुरु के तकलीफ ना देव। मगर ई सुन के यीशु उके कहलाए, ना डराओ, विश्वास भेद करू और ऊ चंगा हो जाई। घर पहुँच के ऊ पतरास, जोहान और यकूब और मैया केर आयो आबा के छोड़ के और केखो अपन संगे भीतरे जाए नी दिलाए। सभे मान कांदत रहे और उकर लगिन हाय हाय करत रहे। यीशु कहलाए, ना कांदा, ऊ नी मोर है, निंदात है। उमान उकर हंसी उड़ाते रहलाए, कारण कि उमान बेसकुन ई जानत रहे कि ऊ मोर जाहे। यीशु उकर हाथ धैर के जोर से कहलाए, एगो मैया उठ। उकर जीव घुरलक और ऊ ओतिये खन उठ ठड़ालक। यीशु उके कोनो खियाक ले कहलाए। उकर आयो अबा अकचकाए के रह गेलाए, मगर यीशु हुकुम दिलाए कि ऊ मन ई घटना के बारे केकरो साथे गोइठ ना करो।